दो गो 50-50 के दी कहा तरीका काम करे दो गो तो तू हमरा के देवे ना खुदरा करवेलू हो। हां तू हमरा के सब्जी वाला बुझाता रू। तो एगो दो गो 50-50 की मतलब है, दो गो 100 के औरी ले लो। ला ना ला ना ला ना ला है ले ला। ए चाची ए सुना ना ए चाची ला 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 ना एगो है ना और ला है ना। अरे रे बढ़िया है ना रे अच्छा भाई तार पैसा लेहल ठीक नहीं है हमरा। ले ला 2 गो 50 के ला 50। अच्छा 50 अच्छा ला ला ले ला सब रख ला। तू कहे के पैसा देता रू, ये बड़ा ईमानदार मेहरा रू बड़ी होई। हां हाँ ठीक बा मौसी